संगवारी हो, मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के बहुत बहुत स्वागत करत हूँ। कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो, एकदम मस्त हो। त देख सकत हो, अभी हमन हो चुके हन तैयार अउ जात हन संगवारी हो घूमे बर। त कहाँ घूमे बर जात हन, पूरा ब्लॉग वीडियो में आप मन के साथ शेयर करबो। त पूरा ब्लॉग वीडियो है आज के जबर, त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। देख सकत हो, अरे मोर भतीजी दिबू, अउ ये मोर भतीजा कविश, अउ ये मोर बेटू। तो संगवारी हो, आप मन तो जानते हो, मैं हा अभी तीजा पोरा माने बर आए हूँ अपन मायके। अउ देख सकत हो, अभी हमन हो गए हन तैयार अउ जात हन घूमे बर। त कहाँ जात हन, पूरा ब्लॉग में आप मन ला देखाबो। त पूरा ब्लॉग है आज के जबर, पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो। जय जोहार छत्तीसगढ़। अब का कविश, ले तो, ले तो का तो, हैं? ले ना का ना? ले जय जोहार का तो। जय जोहार छत्तीसगढ़। ओ रोनही, कैसा रोथस? चल बेटा, चलो अंशु, चलो। कहाँ जा रहा है? हैं? बाजार घूमू, नाना गाँव, बड़े नाना गाँव। चल दिव्यांशी, कहाँ जा? त संगवारी हो, चलो चलथन, सबो झन हो गए तैयार। अरे गाड़ी देख, गाड़ी आवत हे। देख सकत हो, हमन जात हन अपन बड़े पापा के यहाँ पुराना मायके संगवारी हो। तो पूरा वीडियो में आज के बने रहू, एकदम जबरदस्त होने वाला है आज के पूरा ब्लॉग वीडियो संगवारी हो। देख सकत हो, ये हरे राजिम के सुंदरलाल शर्मा चौक। तो ये हरे राजिम अउ ये साइड जाथे फिंगेश्वर संगवारी हो। ये हरे रायपुर के रोड सामने वाला, देख सकत हो। तो ये हरे राजिम, जिहाँ हमन खऊ खजाना लेवत हन, ओकर बाद फिर आप मन ला अपन पुराना मायके लेगबो संगवारी हो। तो पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। महंगा मिलथे वहाँ, ले लेन त जा। हाँ, कहाँ रे बेटा? कहाँ रे अंशु? नदिया, नदिया हरे बेटा। आहा, नदिया हरे। इतना सारा पानी बेटा। अब्बड़ सारा है पानी। हमर काम हो गया, चार ठन केरा। पानी, का पानी बेटा? बाबू देख रहे आते हैं। हाँ, नदिया, नदिया, नदिया जाएंगे, जाएंगे, उसमें झूले में जाएंगे बाबू। हाँ, वो अपन के बाद कैसे गिरे ना मैं? हाँ, वही में गिरे ना, मजा आइस ना गिरे ना, रात कन गिरे ना, एक नंबर मजा आइस। हाँ। क्या लेंगे? कपड़ा। हाँ, हाँ। इतना पानी भर के नदिया बेटा, देख तो अंशु, इतना पानी बेटा अंशु। ओहो, सो गए हैं। इतना पानी, इतना पानी बोलथे। कितना मस्त दिखा ना। वो मेला नीचे ले उतर के देखबे त वो अच्छा दिखथे। वो दिन आहन हमन गाँव ला त एकदम सुक्खा रहिस हवय। एनिकेट घलो एकदम पूरा चला दो, मेर जाके देखबे ना तब एकदम मस्त दिखी। अनुराग के नोय बेटा, वो मोर चप्पल। मोर रे, अनुराग के नोय। मोरे, मोरे, अनुराग के नोय हे। कहाँ जाता चंचू? ओती कोने भाई जाओ, कोने वहाँ? कोने झाँकत हे हा? कोने झाँकत हे हा? कोन रे बेटू? अउ एक झन वहाँ बैठे। कहाँ जात हस? कहाँ जात हस? हैं? नोनी? बेटा, बेच नहीं है, गाँव में। पूरा मूर्ति केंद्र है, जैसे लगता है। हाँ, पूजा पाठ करत हस, कर्मा जाए। करे मोर वीडियो में, कैप्चर करे माइक मेरा। वो देखा ना, वही, वही। अउ ए डहर हमन रुक के देखत हन संगवारी हो, जहाज अभी उतरिस हे तेला हमन देखे हन थोड़ा से रुक के, अउ ओकर बाद फिर घर जाथन संगवारी हो। देख सकथव, अउ पहुँच चुके हन हमन ह अपन पुराना मायके, अउ दीदी मन ह आए हे, अउ सबके साथ भेंट मुलाकात करत हन संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे। अउ ये हरे हमर मस्त बढ़िया सुग्घर फैमिली संगवारी हो, हमर परिवार। त आज के वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, अउ एकर बाद अउ धमाकेदार ब्लॉग वीडियो लाबो संगवारी हो। त पूरा वीडियो के हमर इंतजार करत रहू। अउ अभी तक अगर आप मन हमर चैनल सब्सक्राइब नइ करे हव, त मस्त मस्त अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करव।